का बाकायदा आगाज करेंगे और सबसे पहले आपको बताएं कि डेंगू के जान लेवा वार जारी हैं। मजीद 2 कीमती जिंदगियां निकल गया। डेंगू में मुब्तला 81 साला वारिस फातिमा मेमोरियल अस्पताल में दम तोड़ गया। डेंगू में मुब्तला जबकि 56 साला खालिद गंगाराम अस्पताल में दम तोड़ गया। रवां साल अब तक डेंगू से अमवात की तादाद 16 पर जा पहुंची है। शहर भर में डेंगू बुखार के 112 नए मरीजों की तस्दीक हो गई है। आपको बता रहे हैं कि डेंगू जो है बढ़ता जा रहा है। डेंगू के जानलेवा वार शहर लाहौर में जारी हैं। मजीद 2 कीमती जिंदगियां निकल चुका है। डेंगू बुखार में मुब्तला 81 साला वारिस फातिमा मेमोरियल अस्पताल में दम तोड़ गई हैं, जबकि डेंगू बुखार में मुब्तला 56 साला खालिद गंगाराम अस्पताल में दम तोड़ गया है। हमारे साथ सीनियर हेल्थ रिपोर्टर जाहिर चौधरी मौजूद हैं। मजीद तफसीलात उनसे जानेंगे। जाहिर चौधरी, बताएगा इस वक्त क्या सूरत हाल है डेंगू की शहर में? जी, ये हालिया जो दर्जा हरारत में कमी आई है शहर में। जाहिर चौधरी की आवाज़ हम तक सही नहीं पहुंच पा रही है, हम दोबारा राब्ते की कोशिश करेंगे। जैसा कि आपको बता रहे हैं कि डेंगू के शहर भर में जानलेवा वार जारी हैं और पिछले 24 घंटे के अदाद शुमार अगर आपके साथ शेयर करें तो मजीद 2 कीमती जिंदगियां डेंगू निकल चुका है और डेंगू में मुब्तला 81 साला वारिस फातिमा मेमोरियल अस्पताल में दम तोड़ गया, जबकि डेंगू में मुब्तला 56 साला खालिद है जो कि गंगाराम अस्पताल में दम तोड़ गया। रवां साल अब तक डेंगू से अमवात की तादाद 16 तक जा पहुंची है, जबकि शहर में डेंगू बुखार के 112 नए मरीजों की तस्दीक हुई है। लाहौर में 1799 मुकामात से लार्वा बरामद हुआ है, जिसे तल्फ कर दिया गया। जाहिर चौधरी हमारे साथ मौजूद हैं, तो इस हवाले से आगाह कीजिएगा। जी, शहर में जो हालिया जो दर्जा हरारत में कमी है, इसके साथ ही मच्छरों की अफजाइश में बड़ी तेजी के साथ इजाफा देखने में आ रहा है और उससे जो डेंगू बुखार के और मलेरिया के जो केसेज हैं वो बहुत तेजी के साथ बढ़ रहे हैं। लेकिन जो सरकारी तौर पे अदाद शुमार जमा किए जा रहे हैं उसमें डेटा छुपाया जा रहा है और बहुत कम तादाद में जो है वो जाहिर किया जा रहा है केसेस को। गुज़श्ता 24 घंटे के दौरान भी जो महदूद पैमाने पे जो केसेस हैं वो दिखाए गए हैं और वो 112 नए मरीज हैं डेंगू बुखार के शहर में, जबकि शहर में 2 अमवात रिपोर्ट हुई हैं, जिसमें 81 साला वजीर बेगम जो फातिमा मेमोरियल अस्पताल में दाखिल थी वो दम तोड़ गई और 56 साला खालिद जो गंगाराम अस्पताल में डेंगू हेमोरेजिक फीवर की वजह से जेर इलाज थे वो भी जिंदगी की बाजी हार गए। अच्छा चौधरी, बताइएगा कि ओवरऑल शहर में इंतजामात कैसे देख रहे हैं आप अस्पतालों में डेंगू मरीजों के लिए? जी, अभी तक तो जो डेंगू बुखार के जो मरीज हैं उनके इलाज मुआवजे के लिए जो इंतजाम अस्पतालों में किए गए हैं वो अभी तक तो जो है वो नाकाफी दिखाई नहीं देते, लेकिन अस्पतालों में भी आने वाले जो ओपीडी में बुखार और डेंगू के अलामात के साथ आने वाले मरीज हैं उनको जो है वो अभी तक जो है वो नजरअंदाज हो रहे हैं। उनके फौरी तौर पे जो है वो तशखीसी टेस्ट नहीं हो पा रहे, उनका NS1 टेस्ट उस तरह नहीं हो पा रहा ताकि ज्यादा से ज्यादा मरीजों की जो है वो बर वक्त तशखीस हो सके। और यही वजह है कि चूंकि मरीजों का के जो असल अदाद शुमार है वो सामने नहीं आ रहे, जिसकी वजह से रोकथाम के लिए हिकमत अमली बनाने में मुश्किलात का सामना है। ठीक है, बहुत शुक्रिया। जाहिर चौधरी हमारे साथ थे और ओवरऑल शहर में डेंगू के हवाले से क्या इकदाम किए जा रहे हैं, क्या सूरत हाल उस हवाले से आगाह कर रहे थे। लाहौर आलूदा तरीन शहरों में दूसरे नंबर पर आ चुका है। शहर में फिजाई आलूगी की शरह 196 रिकॉर्ड की गई है। जौहर टाउन एयर क्वालिटी इंडेक्स 279, सैयद मरातब अली रोड पर 267 रिकॉर्ड किया गया है। डिफेंस में AQI की शरह 258 पर जा पहुंची है। लाहौर के दर्जा हरारत की बात करें तो लाहौर का दर्जा हरारत इस वक्त 31 डिग्री सेंटीग्रेड है। मजीद मौसम के बारे में और स्मोक की सूरत हाल के बारे में जान लेते हैं कोमल असलम से। जी कोमल, अपडेट कीजिए। जी बिल्कुल, फ़िज़ाई आलूदगी के एतबार से लाहौर का AQI 196 रिकॉर्ड किया गया है और शहर लाहौर आलूदा तरीन शहरों की फहरिस्त में दूसरे नंबर पर है। बागों का शहर अपनी पहचान खो रहा है। इंतज़ामिया चुप तमाशाई बनी हुई है। इक़दामात किए जा रहे हैं लेकिन वो इक़दामात सिर्फ हवाओं तक महदूद नज़र आ रहे हैं, क्योंकि फ़िज़ा जो है वो रोज़ बरोज़ ख़राब से ख़राब तर होती चली जा रही है और जिसका ख़मियाज़ा शहरियों को भुगतना पड़ रहा है। शहर लाहौर के मुख्तलिफ इलाकों के हवाले से बात करूँ तो जौहर टाउन का जो इलाका है उसमें एयर क्वालिटी इंडेक्स की शरह 279, सैयद मरातब अली रोड 267, फेज़ 8 DHA 258 और फेज़ 5 DHA में एयर क्वालिटी इंडेक्स की शरह 258 रिकॉर्ड की जा रही है। बढ़ती हुई फ़िज़ाई आलूदगी शहरियों के लिए नहायत अलार्मिंग सिचुएशन है।
اور بات کروں میں اگر موسم کے حوالے سے تو موسم میں ہوائیں چل رہی ہیں اور موسم خوشگوار ہے، سورج بھی کرنیں بکھیر رہا ہے۔ موسم سرما میں موسم کہہ لیں کہ جو ہماری فضا ہے اس میں خنکی محسوس کی جائے گی۔ وہیں دوسری جانب شہریوں کو الرٹ بھی کیا جا رہا ہے کہ اسموگ بڑھ رہی ہے، اپنی حفاظت کو جو ہے وہ یقینی بنایا جائے اور خاص طور پہ جو ہمارے پرندے ہیں ان کے لیے پانی کا بھی انتظام کیا جائے۔ حفاظت کو یقینی بنائیں۔ بہت شکریہ کومل۔ کہ وزیر اعلیٰ پنجاب کے ثوابدیدی فنڈ میں 17 ارب روپے کے اضافے کا فیصلہ کیا گیا ہے۔ ایوان وزیر اعلیٰ کی سفارشات پر سالانہ بجٹ میں 17 ارب کا اضافہ کیا جائے گا۔ ہمارے ساتھ علی رامے موجود ہیں، مزید ڈیٹیلز ان سے جانیں گے۔ علی رامے، آگاہ کیجیے گا۔ بالکل، یہ وزیر اعلیٰ پنجاب کا اپنا ایک ثوابدیدی فنڈ ہوتا ہے اور وزیر اعلیٰ پنجاب کے ہی احکامات ہوتے ہیں، کیونکہ پریورٹی پروجیکٹس جو ہے وہ وزیر اعلیٰ پنجاب کی منظوری کے بعد ہی ان کے لیے بجٹ کا اجرا ہوتا ہے۔ اب اس میں کیونکہ پی این ڈی بورڈ جب اپنا ایک اے ڈی پی تیار کرتا ہے، سالانہ ترقیاتی بجٹ، تو اس میں ایک خاص طور پر ایک بلاک رکھا جاتا ہے پریورٹی پروجیکٹس کا۔ تو اس پہ تمام تر اس کا اختیارات جو ہے وہ وزیر اعلیٰ پنجاب کے ہوتے ہیں کہ یہ بجٹ کہاں پہ ڈائیورٹ کرنا ہے، کس منصوبے کے لیے یہ بجٹ جو ہے وہ دیا جانا ہے۔ تو اس سے پہلے 10 ارب روپے کا ایلوکیشن جو ہے وہ کی گئی تھی، اب اس میں مزید اضافہ کرنے کی سفارشات جو ہے وہ ایوان وزیر اعلیٰ کی طرف سے کی گئی، تو اس میں 17 ارب 88 کروڑ روپے پر مزید وزیر اعلیٰ پنجاب کا ثوابدیدی فنڈ ڈکلیئر کر کے پریورٹی پروجیکٹس کے نام پر وہ رکھا جائے گا۔ اب یہ پریورٹی پروجیکٹس ہوں گے کیا؟ اس میں زیادہ تر تو روڈ سیکٹر کے منصوبے جو ہیں ان کو بجٹ دیا جاتا ہے، لیکن اس پر اگر اچانک سے کسی ایم پی اے کی، ایم این اے کی اگر سفارش آ جائے تو اس پر وزیر اعلیٰ پنجاب اسی بجٹ سے وہ فنڈ نکال کر اپنا ثوابدیدی اختیار استعمال کرتے ہیں اور یہ بجٹ جو ہے ان کے حلقوں میں مختلف منصوبہ جات کے لیے دے دی جاتا ہے۔ اور اس کے علاوہ بھی اگر صوبائی محکمہ بھی اگر کوئی ڈیمانڈ کرے تو وہ بھی اسی پریورٹی پروجیکٹس کے نام سے پوری کی جا سکتی ہے۔ تو لہٰذا اب وزیر اعلیٰ پنجاب کا جو ایک ثوابدیدی اختیارات ہے وہ اس کو 27 ارب روپے تک بڑھانے کی تیاریاں کی جا رہی ہے اور یہ سفارشات ایوان وزیر اعلیٰ پنجاب کے احکامات پر تیار کی گئی، جس میں 17 ارب 88 کروڑ روپے کا مزید اضافہ کر کے مجھ پر 27 ارب روپے کا پریورٹی پروجیکٹ کے نام پر وزیر اعلیٰ کے لیے فنڈ جو ہے وہ رکھا۔ بہت شکریہ علی رامے، آپ نے ہمیں اپڈیٹ کیا۔ اب آپ کو بتائیں کہ ایل ڈی اے شعبہ ٹاؤن پلاننگ میں افسران ٹرانسفر پوسٹنگ میں ایک دوسرے کی ٹانگیں کھینچنے لگے ہیں۔ غیر قانونی تعمیرات میں ملوث افسران کو من پسند سیٹوں پر تعینات کیا جانے لگا ہے۔ غیر قانونی تعمیرات کمرشلائزیشن میں افسران من پسند زونز میں جانے لگے ہیں۔ در نایاب ہمارے ساتھ ہیں، تفصیلات ان سے جانیں گے۔ در نایاب، آگاہ کیجیے گا۔ جی بالکل، شعبہ ٹاؤن پلاننگ میں افسران جو ہیں وہ من پسند پوسٹنگ لینے کے لیے اپنے ہی افسران کی ٹانگیں کھینچنے لگے ہیں اور من پسند جو آرڈرز ہیں وہ راتوں رات کروائے جاتے ہیں۔ سب سے پہلے ذرائع کے مطابق چیف ٹاؤن پلانر کی جانب سے پیغامات دیے جاتے ہیں کہ نذرانے دیے جائیں، تحائف دیے جائیں، اور اگر وہ نہیں ہوتے تو اس کے بعد ان کی ٹرانسفر کر دی جاتی ہے۔ اسی طرح کام غلط کہے جاتے ہیں غیر قانونی بلڈنگز کے لیے، کمرشلائزیشن کے لیے، اور جب وہ باتیں نہیں پوری کی جاتی ہیں تو افسران کو یا ان سے علاقے چھین لیے جاتے ہیں یا ان کو کسی بیڈ ایریا میں بھیج دیا جاتا ہے۔ اسی طرح آج ڈائریکٹر ٹاؤن پلاننگ زون 4 کا ٹرانسفر کر دیا گیا۔ خاتون افسر کو ٹاؤن پلانر کی بات نہ ماننے پر ہٹایا گیا اور اس کی جگہ ایک جونیئر افسر جو ایک وزیر کی سفارش پر ڈائریکٹر بنا، اس کو زون 4 میں ڈائریکٹر علی عباس جو ہے اس کو لگا دیا گیا ہے۔ اسی طرح حافظ اکرام جو کہ گلبرگ میں تھے، ان کو بھی اچانک تبدیل کر کے میٹروپولیٹن پلاننگ میں پھینک دیا گیا ہے۔ اسی طرح عتیق جو کہ ڈپٹی ڈائریکٹر تھے گلبرگ کے، ان کو بھی ٹرانسفر کر دیا گیا اور نوٹیفکیشن جاری کی گئی۔ نوٹیفکیشن بھی ٹرانسفر کا جاری ہو گیا ہے۔ در نایاب، بہت شکریہ آپ کا۔ جعلی آرڈرز کے ذریعے تبادلے کرانے کا معاملہ، اساتذہ کے خلاف فراڈ دھوکہ دہی کا مقدمہ درج کرنے کا فیصلہ کیا گیا ہے۔ اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ کا سائبر کرائم زون پنجاب سے بھی رابطہ۔ جعلی آرڈرز کے ذریعے 22 اساتذہ نے فائدہ اٹھایا ہے۔ ذرائع کی جانب سے یہ اطلاعات موصول ہوئی ہیں۔ مزید تفصیلات جانیں گے جنید ریاض سے۔ جنید، اپڈیٹ کیجیے۔ جی، اسکول ایجوکیشن ڈپارٹمنٹ نے ایسے اساتذہ جنہوں نے تبادلوں کے جعلی آرڈرز جو ہیں وہ ایشو کیے ہیں اور اس سے فائدہ حاصل کیا ہے، ان کے کارروائی کرنے کا فیصلہ کیا ہے اور ان کے خلاف مقدمہ درج کروانے کے حوالے سے سائبر کرائم پنجاب زون سے رابطہ کر لیا۔ اور اس حوالے سے دیکھا گیا ہے کہ سوشل میڈیا کے اوپر تقریباً 22 اساتذہ ایسے ہیں جن کا تعلق مختلف اضلاع سے ہے اور جنہوں نے اپنے جعلی آرڈرز جو ہیں وہ نکلوائے اور QR کوڈ کو بھی جو ہے وہ چوری کر کے کاپی کیا گیا۔ اس حوالے سے سائبر کرائم کو درخواست دی گئی ہے کہ فوری طور پر ان کے خلاف جو ہے وہ ایکشن لیا جائے اور چیک کیا جائے کہ کس طریقے سے اسکول انفارمیشن سسٹم اور پنجاب انفارمیشن ٹیکنالوجی بورڈ سے انہوں نے QR کوڈ کے ذریعے کس طریقے سے جو ہیں اپنے تبادلوں کے جعلی آرڈرز جاری کیے اور پھر اس کے بعد اپنی تعیناتیاں بھی جو ہیں وہ نئے اسکول میں کروا لی۔ اس حوالے سے ان 22 اساتذہ کے خلاف مقدمہ درج کروانے کے حوالے سے
फेडरल इन्वेस्टिगेशन ब्यूरो से भी रब्ता कर लिया गया है और कहा गया कि ये मुकम्मल तौर पर फ्रॉड और धोखाधड़ी के ज़रिए ये तबादले करवाए गए हैं और इस हवाले से मुकम्मल पाबंदी आयद होनी चाहिए और साइबर क्राइम से दरख्वास्त की गई कि फौरी तौर पर इनके खिलाफ नोटिस लेते हुए इनके खिलाफ मुकदमा दर्ज किया जाए और इनकी सर्विसेज जो हैं वो वापस ले ली जाएँ और इस हवाले से मुकम्मल तौर पर जो है वो कार्रवाई का आगाज़ कर दिया गया है। और इस हवाले से स्कूल एजुकेशन डिपार्टमेंट का कहना है कि आइंदा जो भी जाली जो हैं वो ऑर्डर जारी करेंगे या निकालेंगे उनके खिलाफ इसी तरह सख्त कार्रवाई की जाएगी और उनके खिलाफ मुकदमात भी दर्ज किए जाएंगे। ठीक है जुनैद, बहुत शुक्रिया। लाहौर समेत सूबे भर के सरकारी कॉलेजेस में असातिज़ा की कमी का मामला। वज़ीर आला पंजाब ने 2 माह से इल्तवा का शिकार 3800 आर्जी असातिज़ा की भर्ती की मंजूरी दे दी है। इन आर्जी असातिज़ा की भर्ती के हवाले से मज़ीद तफसीलात जानेंगे इमरान यूनस से। जी इमरान। जी, लाहौर समेत सूबा भर के सरकारी कॉलेजेस को असातिज़ा की कमी का सामना है। सूरत हाल के पेश नज़र महकमा हायर एजुकेशन हर साल सरकारी कॉलेजेस में आर्जी असातिज़ा की भर्ती का अमल शुरू करता है। हर साल ये अमल मई के महीने में शुरू होता है, लेकिन रवा साल अगस्त के महीने में सरकारी कॉलेजेस में आर्जी असातिज़ा की भर्ती का डिसीजन जो है वो लिया गया था और अगस्त के महीने में महकमा हायर एजुकेशन की जानिब से सरकारी कॉलेजेस में 3800 असातिज़ा भर्ती करने की समरी वज़ीर आला को भिजवाई गई थी, जो कि वज़ीर आला हाउस में 2 माह से ये समरी जो है वो पेंडिंग थी और 2 माह बाद वज़ीर आला पंजाब ने सरकारी कॉलेजेस में आर्जी असातिज़ा की भर्ती करने की मंजूरी जो है वो दे दी है। रवा साल 3800 आर्जी असातिज़ा जो हैं ये भर्ती किए जाएंगे और इन आर्जी असातिज़ा को हर माह 45,000 रुपया मुआवजा जो है वो DPI कॉलेजेस की जानिब से फ़राहम किया जाता है और DPI कॉलेजेस डॉक्टर आशिक हुसैन के मुताबिक वज़ीर आला की जानिब से समरी मंजूर हो चुकी है और अब फाइनेंस डिपार्टमेंट से बजट की मंजूरी के बाद सरकारी कॉलेजेस में आर्जी असातिज़ा की भर्ती का अमल भी शुरू कर दिया। बहुत शुक्रिया इमरान यूनस आपका। प्ले स्टूडियो से फिल वक्त इतना ही। आप देखते रहिए सिटी 42।